संगवारी हो, दुर्ग के रिसाली क्षेत्र ले हत्या के बड़ा दर्दनाक मामला आगू आए हे। इहां हिंद नगर बाजार पारा तालाब के नजदीक म एक नशेड़ी द्वारा मोहन ताम्रकार नाम के एक व्यक्ति के धारदार वस्तु ले हमला करके हत्या कर दिए गए हे। प्राप्त जानकारी के अनुसार 45 वर्षीय मोहन ताम्रकार के घर ए तालाब के नजदीक म हावे। घर के पीछे नशेड़ी गंजेड़ी लोगन मन के अड्डा बने रथे। ए मन ला उहां ले भगाए बर मोहन हर गए रहिस हे। ए दौरान एक नशेड़ी युवक ले ओकर कहासुनी हो गइस, जेकर बाद युवक हर मोहन ला गाली दे दिस अउ मोहन ह जाके युवक ला दो थप्पड़ जड़ दिस, जेकर बाद आक्रोश म आके नशेड़ी डोमेंद्र हर शराब के बोतल फोड़ के मोहन के सीना म हमला कर दिस। एकर बाद आनन फानन म ओला नजदीकी चिकित्सालय ले जाए गइस, जिहां डॉक्टर मन मोहन ला मृत घोषित कर दिए हे। ए पूरा मामला नेवई थाना क्षेत्र के आय। पुलिस हर ए मामला म शिवाजी चौक रिसाली निवासी आरोपी डोमेंद्र के विरुद्ध 103(1) बीएनएस के धारा के तहत अपराध कायम कर लिए हे। आरोपी ला घटना के तत्काल बाद पुलिस हर कस्टडी म ले लिए हे। त संगवारी हो, नशेड़ी मन के जमवाड़ा अगर आसपास लगे हे, त ओमन से बहस ओ टाइम मत करो, एकर बदले पुलिस ला बुला लेव, तभे आप मन के जीवन के रक्षा हो पाही। ए मामला म आप मन के का कहना हे, कमेंट सेक्शन म जरूर बताओ। इसने आने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।